एह् जम्मू कश्मीर ऐ। इत्थूं दा सब किश गै बाकी मुल्खै थमां बक्खरा ऐ। आओ, अज्ज अस गल्ल करने आं सियासी पार्टी बीजेपी दी। अजें तक्कर जम्मू कश्मीर दे बीजेपी अपने आप गी सभनें थमां बड्डी देशभक्त, जम्मू जां डोगरें दे हक्कें दी राक्खी करने आह्ली ते भ्रश्टाचार थमां क्रोहां दूर रौह्ने आह्ली सियासी पार्टी दे तौरै पर जनता दे सामनै पेश करदी रेही ऐ। जम्मू दी डोगरा जनता बी समझदी रेही ऐ, जेकर कदें बीजेपी सत्ता च आई जा तां चिरें थमां जनेही गौरमैंट दा सुखना उं'दे मनै च रचे बस्से दा हा, ओह् पूरा होई जाग। जेह्ड़ी जेह्ड़ी तोह्मतां बीजेपी कांग्रेस, एनसी जां पीडीपी उप्पर लांदी रेही ऐ, अज्ज ओह् सारियां तोह्मतां अस बीजेपी उप्पर लाई सकने आं। जनता दे मनै च इसलै इक सोआल घर करी गेदा ऐ, आखर केह् बदलेआ ऐ? कुसै इक अद्धी गल्लै गी छोड़ियै किश बी तां नेईं बदलेआ। हून नौबत इत्थूं तक्कर आई गेई ऐ जे बीजेपी दे एमएलए जां मिनिस्टरें गी लोकें दे गुस्से जां बरोध दा सामना करना पवा करदा ऐ। रौंह्दी खंदी कसर कठुआ दे रसाना बलात्कार दी घटना ने पूरी करी दित्ती ऐ। इस मसले कन्नै सारें थमां मता नकसान बीजेपी गी गै होआ ऐ। इक गल्ल सोचियै बी सरकंडे उब्भरी औंदे न, जिस चाल्ली दा एह् मसला बनी गेआ ऐ। जेकर अज्ज बीजेपी अपोजिशन च होंदी तां शायद लखनपुर थमां लेइयै बनिहाल तक दा सारा एरिया अमरनाथ भूमि अंदोलन आह्ला लेखा हड़तालें ते बरोध प्रदर्शनें दी अग्गी च सड़ा दा होंदा। की जे बीजेपी गी अपोजिशन करने च खास म्हारत हासल ऐ। एह् म्हारत कांग्रेस जां एनसी कोल नेईं ऐ। इ'नें दौनें पार्टियें गी सरकार चलाने दा ते बीजेपी गी अपोजिशन करने दा लम्मा तजर्बा हासल ऐ। खैर, छोड़ो इस गल्लै गी। सच्च तां एह् ऐ, जि'यां बाकी पार्टियां वोटें थमां पैह्लें जनता कन्नै बड्डे-बड्डे वादे करियै वोट ठगदियां हियां, इ'यां गै बीजेपी ने बी कीता। तकरीबन सारे गै वादे झूठे साबत होआ करदे न। रेही गल्ल भ्रश्टाचार दी, तां पिछले दिनें इक हैंडीकैप जोड़ा मिलेआ। उमर तकरीबन 40 ब'रे होनी ऐ। एह् दोए जी बड़े खुश होइयै सनाऽ करदे हे जे शुकर ऐ, साढ़ा इनकम सर्टिफिकेट बनी गेआ। कदुआं दे हे अस खज्जल होआ करदे। जनानी ने सनाया जे रोज बडलै घरा निकलदे हे, पूरा दिन भुक्खे भाने सरकारी दफ्तरें च खज्जल होइयै शामीं घर चली जंदे हे। जने दे मुंहा निकले दे शब्द किश इ'यां हे, तसील, थाना ते अस्पताल, रब्ब इ'नें त्रौनें कन्नै गै कुसै दा बाह् नेईं पा। अज्जकल एह् त्रैवै डिपार्टमैंट गै साढ़ी जिंदगी च इक खास रोल अदा करदे न। सोचने आह्ली गल्ल ऐ जे लोकें गी एह् की आखना पवा करदा ऐ जे रब्ब कुसै दा इं'दे कन्नै बाह् नेईं पा। बंदा उसलै किन्ना बेबस, दुखी ते मजबूर होग जि'दे मुंहा एह् बोल निकलै करदे होङन। पिछले दिनें कुसै दस्सेआ जे मैह्कमा माल दे मलाजमें कश इन्नी पावर होंदी ऐ जे कुसै गी बी इक मात्तर इनकम सर्टिफिकेट देने लेई 6 म्हीने तक्कर चक्कर लोआई सकदे न ते जेकर चाह्न तां 6 मैंटें च बी देई सकदे न। एह् उं'दी मर्जी पर निर्भर करदा ऐ। हां, बीजेपी दे सत्ता च औने कन्नै भ्रश्टाचार गी इन्ना गै फर्क पेआ कि जेह्ड़ा कम्म पैह्लें 100 रपेऽ कन्नै होई जंदा हा, हून ओह् 500 रपेऽ कन्नै बी नेईं होआ करदा। दिनें दा कम्म हफ्ते च, हफ्तें दा कम्म म्हीने ते म्हीने दे कम्मै गी ब'रे लग्गा करदे न। लोकतंत्र, यानी के लोकें दी, लोकें लेई, लोकें पासेआ चलने आह्ली सरकार। फ्ही लोक गै इन्ने नराश की न? कुसै बी एमएलए, एमपी, मिनिस्टर, निक्के जां बड्डे अफसर, कोई बी सरकारी कर्मचारी, मतलब के जि'दी बी तनखाह् सरकारी खजाने थमां निकलदी ऐ, ओह् लोकें दा जां जनता दा नौकर ऐ, सेवादार ऐ। ओह् जनता लेई ऐ, जनता ओह्दे लेई नेईं। पर शायद एह् सब्भै उल्टा समझी बैठे दे न। चलो, फ्ही अपने मुद्दे पर औन्ने आं। पिछली असैंबली इलैक्शन च पैह्ली बारी बीजेपी दे 25 एमएलए जित्ते हे। एह् कुसै रिकार्ड थमां घट्ट नेईं हा। पता नेईं एह् मोदी दा जादू हा जां इं'दी अपनी लियाकत। जां फ्ही पिछली सरकारें थमां थ्होई दी नराशा। पर अपने आप च एह् इक बड्डी जित्त ही। बीजेपी दे जेह्ड़े एमएलए दी जुबान कदें कैंची आंगर चलदी ही, अज्ज ओह् कुंद होई गेदी ऐ। जदूं के इं'दे एमएलए अपनी भाशन देने दी कला थमां गै पछाने जंदे न। इसलै समझा च नेईं आवा करदा जे इं'दी केह् मजबूरी ऐ। इ'नेंगी नेईं भुल्लना चाहिदा जे इ'नेंगी वोट जम्मू दी जनता ने गै दित्ते हे, ना कि कश्मीर दी जनता ने। जेकर अग्गें भविक्ख च इं'दा कोई एमएलए जितदा ऐ तां जम्मू दी डोगरा जनता ने गै उसी जताना ऐ, ना कि कश्मीर दी जनता ने। अजें बी मौका ऐ, जेह्ड़े 2-2.5 ब'रे बचे दे न, लोकें गी खुश करी लैओ, नेईं तां तुं'दा हाल गधे दे सिरै पर सिंगें आह्ला गै होना ऐ।